रिसेप्शन पारोडाई गोडचे कुटुंब घडलो देवाच्या बेसावान फिलिप आनी कोसेसांव बास्तीवून एक जाली दोगांय 7व्या साक्रामेंतान 28 तारीख एप्रिलाची 2001 परस उगडा साकुल्ले जिवितान पाद्रीन आशीर्वाद घालून फिलिप कोसेसावान एक केली देवाच्या नांवान आयज फिलिप आनी कोसेसांव मनयतात 25 वर्सां तांच्या काजाराची तुमकां दोगांयकूय खुशाल पडोवन काळजां दादोसतात तुमच्या दुवाची फ्रेंसिया आनी फेनिशा फुलां तुमच्या बागेंतली निशाणी मोगाची तुमी दोगांय तांची खुशालकाय धाडा मामा खुशाला सोन मागणी तांची तुमी दोगांय तांची खुशालकाय धाडा मामा खुशाला सोन मागणी तांची Sorges etermina Avoi Filipaci vortota Sorges Lorenzo Sorges Luciana Cosesavaci Avoi Babui Besawan galta Filipat pauna Ani Cosesav pas pauna Kushal jiviti sartan Filipani Cosesav lanso bawaci Mogad munon duo munta Filipan soor sabuti korun gora boa aplo सांभाळतालो पुनोशिपान वायट वेळेवून गोंयांतूच आपलो वाव करूंक लागलो होली स्पिरीट मडगांव इस्कॉलाची बस चलोवून घरा बो सांभाळलो आपलो आपल्या दुवांक सूख फावो केली फुडाराचे चितूर आयलँडार गेलो आपल्या दुवांक सूख फावो चितून आयलँडार गेलो कोसेसावान कोट्टा ती पोरी गारांनी काम करून आदार दिलो गोरकाराक दूख त्रास सोंसले आनी सॅक्रिफीस त्याग केले काय उणें करूंक ना दुवां गोवन स्वीट्स करता हात रुचीक तिचो आपलो वावर करता अर्गां दिवून देवाक आयज फ्रेंसिया नर्सीची सर्वीस करता फेनिशा मास्टर्स शिकता काम करूंक फुडाराक हे काता फ्रेंसिया आनी फेनिशा तुमकां दोगांयकूय भेटयतात मोगान ती तुमचे उपकार आठयतात तुमकां दिन वाजतात वाडोयली म्हणून सुखान गोडो नासतना सगळे फावो केले म्हणून अर्गां दितात काळजांतान रातीचे दीस करून बरी शिकयली आनी वाडोयली देखरीतीन रेस्पेदान आयजे कितें ती जावूंक पावल्या ती फकत गोडोंक पावले तुमच्याच आदारान फ्रेंसिया फेनिशा तुमचो मोग करतात मागता देवान अशीच दवरूंक सांगातात 25 वर्सां तुमकां फावो जाल्यात ती पोना सामूंक मागता ती रोजारान हॅपी सिल्वर वेडिंग एनिवर्सरी तुमच्या एकवटार आशीर्वाद घालूं